सैया संगे से जिया के सुखावा अरे ससुरवा में आज भोगे दो लड़की कहते हैं बड़का भैया ए राम जी हो खेजनी अरे दिहो हाली भोरावा तो का करबो अब बोलो मुआ कोरवा राज भोगे दो ए राम जी हो खेजनी दिहो हाली दूसरा रतिया पहिला कहो पहिला मिलना रतिया पहिला कहो पहिला मिलना अपना दीवाना के तरफ से ले लो सही बात लो हमारे गीत के दीवाना रहते तो हमारे के ना दीते सही बात हर दीवाना बड़े से तारे के दिले तो हर कला के दीवाना सही बात बा मैं गलत बोलता ही नहीं कभी नहीं अगर मेरे गाना को सुनते तो पहले मेरे पास न आते तुम्हारे पास गए इसका मतलब तुम्हारे दीवाने हैं रतिया पहिला कहो पहिला मिलना रतिया पहिला कहो पहिला मिलना अब भाग से भेटाई बड़े सजनी के सजना सजनी के सजना हो सजनी के सजना दुनिया और दीवाना हो खचाना लेकिन निर्मला यादव और दीवानी हो जोरी धन है आज जब तक शरीर में जान रही तब तक ये जोरी के जोर नहीं पवन सिंह के बाद खेसारी लाल के बाद राउरे नंबर बा एक बार जान ले आज सबसे पहले कि हमरा योगी आदित्यनाथ के नगरी में राउर स्वागत बा हमहू जिला कुशीनगर के रहे वाला बानी तो देखी हमरा यूपी में कितना प्यार बा अरे वह बिहारों में कितना प्यार बा हम देखो तो जिया का तहरा यूपी में प्यार यह प्यार बा एगो बूढ़ होके पहले नचनिया के आशीर्वाद देता रहे बूढ़े आदमी बीमार बा ए राम जी हो खेजनी बिहाली भोरावा बनमुआ कोरवा हो बाबा बानी हमारे गार्जियन पिता तुल मजाक होता लड़की कहती कि अब ले तो भइल रहे अरे दूरही से बतिया जितना दिन बतियोले बनी फोने से बतियोले बनी अभी मिलल कहाँ बनी यही से विनती करतनी कि आज ले तो भइल रहे फरक से बतिया फरक से बतिया हो फरक से बतिया अब ले तो भइल रहे फरक से बतिया फरक से बतिया हो फरक से बतिया नियरा राई जियरा जुड़ाई जाई छतिया नियरा जियरा जुड़ाई जाई छतिया रस रस पापा के पलमिया रस रस पापा के पलमिया जवनिया मसाज होके दो रस रस पापा के पलमिया जवनिया मसाज होके दो राम जी हो खेजनी राम जी हो खेजनी दिह हाली भोरावा बोल
बलमुआ कोरवा ढोवे दा रमजी होखे जनी दिहो हाली भोरा बलमुआ कोरवा ढोवे ए भैया कि संगिया में अंगिया के अरे रोआ रोआ खिली है बहिया में बहिया जो गोलू जी से मिली है जेकर हमार बड़का भैया फैन है उनके लिखल गीत कि सोची सोची जखमी जितेंद्र के अरे गड़बड़ मिजाज हो खेदो ए राम जी हो खेजनी अरे दिहाली भोरवा अब बोलो मुहा कोरवा जवाब दे तरिया कोह तरीका फागुन मास बाबा मोर बियाह कइले चैत मास विदा कइले हो फागुन मास बाबा मोर बियाह कइले चैत मास विदा कइले हो फागुन मास बाबा मोर बियाह कइले चैत मास विदा कइले हो फागुन मासे बाबा मोर बियाह कइले चैत मासे विदा कइले ए ललन सावन मासे अच्छा ए ललन सावन मासे का भाई अरे सुतली से जरिया तो अतहिया हमरो भारी सतया बीतले महीना की नौवा चढ़ी आइलो हो सतया बीतले महीना की नौवा चढ़ी आइलो हो सतया बीतले महीना की नौवा चढ़ी आइलो हो ए ललना धनिया के देह दुबरइले की मुह पिया राइलू भौजी के लय भौजी ए ललना धनिया के देह दुबरइले स्वागत करने केहू नहीं खे बाचे के तो जे जे बैठ के सुनत है नहीं घूम सकत है सही बात जे बैठल बा जे उन्हें खड़ा बा हाँ घूम ना बाकी सर उरा बहुत स्वागत कइल अति जी
हो गया चलिए अब एगो और गीत लास्ट, ओकर बाद बड़े भाई विक्की तिवारी बड़ी सुंदर कॉमेडियन जेकर हम फैन हैं, हमार माता जी भी सुनील भैया आई बनी, स्वागत करो। समय रह तेरा और भी प्रस्तुति हुई। जय हो। हाय हाय वाह राजा जी के कोरवे में जवान होके दी सुनले बड़ू नु प्रीति जी, एक दूसरा भाग सुनले बड़ू कि ना? ना नहीं खुद सुन ले।